सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। हरितालिका तीज बरत आज है। ब्रिक्स सम्मेलन में आज भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आउ चीन के राष्ट्रपति रहतन आमने सामने। एनडीए में अब महिला सभे के भेटाए दाखिला, साथे साथे अस्थायी कमीशन भी देल जाए। ई जानकारी केंद्रीय सरकार सुप्रीम कोर्ट के देलक। दिल्ली नियन करनाल में भी किसान सभे जमौलन डेरा, इंटरनेट सेवा पर लगावल गेल रोक। सुप्रीम कोर्ट कहलक कि घरा घरी कोरोना वैक्सीन लगाना संभव न है। वायरल बुखार अब उत्तर प्रदेश से बिहार, मध्य प्रदेश और दिल्ली में भी पहुंच गलक। ई बुखार से बेसी करके लइकन प्रभावित है। रबी फसल के एमएसपी 40 रुपया से लेके 400 रुपया प्रति क्विंटल बढ़ा देवल गेल। सीओ के जगह पर अब राजस्व कर्मचारी बना सका था आय, जाति और निवास प्रमाण पत्र। उत्तराखंड के राज्यपाल बेबी रानी मौर्य देलन अपन पद से इस्तीफा। उत्तर प्रदेश में उनकरा भेटा सका है कोई बड़गर जिम्मेवारी। असम के जोरहाट में ब्रह्मपुत्र नदी में 120 यात्री से भरल दूगो नाव अपने में टकरा गए, जेकरा चलते नाव पर सवार कितने लोग लापता हो गए। कांग्रेस के वरिष्ठ नेता बिहार विधानसभा के पूर्व अध्यक्ष सदानंद सिंह के 78 बच्छर के उम्र में निधन हो गलक। उ 9 बेर विधायक रहलन। चीन 31 मिलियन डॉलर के मदद कर सका है अफगानिस्तान के। तालिबान अंतरिम सरकार के 33 सदस्यीय मंत्रिमंडल में 14 गो सदस्य यूएनओ सुरक्षा परिषद के काली सूची में शामिल है। इंडोनेशिया के जेहल में एगो आग लग गेल, जेकरा चलते 41 कैदी के मौत हो गेल, तब 80 से बेसी घायल हो गेलन। मैक्सिको में बाढ़ के बाद आयल 7.1 तीव्रता के भूकंप। अफगानिस्तान में पत्रकार सभे के साथ कैल गेल मारपीट। गया नगर निगम में कर्मचारी सभे के हड़ताल के चलते जगह जगह कूड़ा के अंबार लग गलक। नामांकन के अंतिम दिन बेलागंज में 218 उम्मीदवार कैलन नामांकन। कुल 2085 उम्मीदवार कैलन है अपन नामांकन। तब उन्हें खिजर सराय में 1630 उम्मीदवार कैलन है नामांकन। अनिल कुमार रमन बनलन शेरघाटी के नया एसडीओ। ई बच्छर गया आजाद पार्क में कोविड के चलते श्री गणेश महोत्सव न मनावल जाए। पिछलका 11 बच्छर से गणेश महोत्सव मनावल जा रहा है। और अब कुछ खेल के समाचार। खेल मंत्रालय पैरा ओलंपिक पदक विजेता खिलाड़ी सभे के कैलक सम्मानित। इन्हें आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी खिलाड़ी सभे से कर सका था मुलाकात। विश्व टी20 लेल भारतीय क्रिकेट टीम घोषित कर देवल गेल, जकरा में बिहार के ईशान किशन के साथे युवा अक्षर पटेल और वरुण चक्रवर्ती के भी शामिल कैल गेल है। त 34 वर्षीय अश्विन के भी 4 बच्छर बाद टी20 टीम में वापसी होल है। बुमराह आईसीसी टेस्ट रैंकिंग में 9वां स्थान पर बॉलर के रूप में हथन। पूर्व कप्तान महेंद्र सिंह धोनी टी20 विश्व कप टीम के मेंटर नियुक्त कैल गेलन है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दे रहा है कि अभी झमाझम पानी बरस सका है। अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 3-4 बेर नीमन से हाथ साबुन से धोते और जौन उम्र 18 बच्छर से ऊपरे है तब कोरोना वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।